मंदिर जीव भक्त होइकिरी बुझिलु तू माने मंदिर जीव सब मंदिर जाई कौन करिवो हरे कृष्ण राधे राधे करिवे आ पूजा करिवो मंदिर एमिति हुळुली पकेइबो हुळुली न पकेले मार आ पु शंख भी बजेइबो पु कर दोछि से आ कौन करिवो की कौन जालिबो दीप जालिबो केमती केमती काना दीप जालिबो एमिति जालिबो तापर प्रार्थना करिवो केमती ओम बस हरे प्रणतात्मने नमो नमो हरि बोल राधे राधे जय श्री जगन्नाथ अब